जोहार, नमस्कार। नागपुरी गोठ चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी युगेश कुमार महतो। तो आज हमने तनिकुन गांव बठे आ जाए और गांव कर जी वातावरण है, गांव कर जी माहौल है, उकर बातें कुछ अलग है। हमरे गांव घर से पहल बढ़ के शहर तक पहुँची और शहर कर जो भाग दौड़ जिंदगी है, रोज़ तरह तरह कर केचर केचर कर जिंदगी जे है, एकदम मन के कचटेल, हिया के जरायल और भाग दौड़ में कई तरह कर मानसिक तनाव बढ़ जायल। जिंदगी इसने चलेला, कटेला, भूलेला, चलेला, जिंदगी आगे बढ़ेला और आदमी उकरे से जीते जीते चलेला। हमरो उसने आगे बढ़ली, आगे बढ़ली और जब गांव में घूरी ल, गांव घर जब आवी ल, तो हियाँ कर जे वातावरण है, हियाँ कर जे माहौल है, उकर में आदमी रईम जाएला, उकर में आप आदमी थम जाएला और ओहे थम्हेक में बहुत सारा चीज़ जे है जे आए वाला जिंदगी में आदमी के विचार देवेला, सोच देवेला, एक नया अध्याय देवेला। और ओहे कड़ी में हमरे देखिल कि बहुत जगह ऐसन वातावरण बन जाएला कि हमरे शहरी वातावरण कर वजह से देहात में चाहे गांव में उस तरह कर माहौल के क्रिएट नहीं करे पा रही। लेकिन जे ग्रामीण अंचल है, जे ग्राम कर जे माहौल है ग्रामीण अंचल में कि सब सामूहिक रूप से चलाना, सामूहिकता कर भाव है, मदैती कर भाव है, हमरे का झारखंड कर जे परिस्थिति रही है उकरे अनुकूल चलेला। लेकिन शहर में उसन देखे के लिए नहीं मिलेला। शहर में बरन बरन कर आदमी मन रहे ना, बाहरों बिरी कर जाइत रहे ना और तरह तरह कर आदमी मन आवे ना। गांव जब आली तो बहुत ही आके बहुत आनंद मिलेला और बहुत दिन हो जाए नहीं आवल से अजबज लागेला। लेकिन आली तो एक चीज़ कचोटा थे हिया के, काल की साल पानी नहीं आए पाए रहे और पानी नहीं आवे कर चलते चारों चरगुदी आपने मन देखा कि सुखल ही सुखल है। खेत बाड़ी में धान रोपनी नहीं हुई है और भी बहुत सारा प्रॉब्लम है, खेती बाड़ी नहीं हुआ थे, आदमी मन हियाँ से फिर पलायन करत हैं। ऐसे बिहान 2-3 गो सगे संबंधी मन से बात होत रहे तो तैयार होके फिटफाट से निकलल है तो पूछली कि भाई कहाँ जात ही, मेहमान मन जात है का? तो कहन कि नहीं मेहमान का के जाब जाती परदेस, अब तो हियाँ काम धंधा ही न खे और काम न खे तो का करब हियाँ रह के। बात भी सही है कि काम न खे तो 2 पैसा चाहिए आदमी के चाहिए, अगर पैसा कौड़ी नहीं रही तो करी का। तो ई वजह से भी एक माहौल जे गांव में है एखन जे स्थिति हो जाए है, पानी नहीं आवे के चलते धान उन नहीं हुआ थे, रोपा डोभा नहीं हुआ थे और बहुत मौसम खराब स्थिति। आपने मन पीछे देखा तो अब कि चारों चरगुदी ही ने देखो खाली खेत मन जे है, गढ़ा दोइन मन है, हम दिखाए के कोशिश करते, गढ़ा दोइन मन में भी रोपा डोभा नहीं हुई है। इन्हें बीड़ा उड़ा देखो, बीड़ा मन है, बीड़ा मन भी अब हमके लागल कि जल एक जैसन हुआ थे, पोड़ा थे, काले कि पानी नहीं आवा थे। रोज़ मौसम करेल बदरी करेला लेकिन पानी करे को ठहर ठेकान नहीं बुझाते, उकर वजह से भी इस तरह कर स्थिति पैदा हुआ थे। लेकिन गांव कर जो जीवन है, गांव कर जो वातावरण है, प्रकृति कर जो स्वरूप है, जंगल पहाड़ वन नदी नाला कर जो वातावरण है, से हिया के खींचेला, मन के कोचटेला कि कखन घूर के चल आती शहर से। और यही शहर कर वातावरण से तनिकुन हट के हमरे आज देहात बटे आही, घर बटे आही, अपन गांव में आही और तनिकुन भूले के चले के लिए निकल ही तो बहुत अच्छा लागत है, बहुत आनंद बुझात है भाग दौड़ भर जिंदगी से। तो छोटा सा प्रयास अपने मन भी अपन गाँव जाई, लेकिन अगर शहर में ही तो और गाँव में ही तो कैसन बुझाएला, अपने मन के आनंद बुझाएला नहीं लागेला। हमके तो चूँकि आपन जन्म ठाव हके घूरी ले तो बहुत आनंद उमंग लागेला, अपने मन के भी लागत हुई। तो आज लागिन इतने, अपने मन कमेंट करके ज़रूर बताओ कि गांव कर जिंदगी अपने मन के कैसन लागेला, कैसन बुझाएला और शहर कर जिंदगी और गांव कर जिंदगी में कितना परिवर्तन है, कितना बदलाव है, उके भी तनिकुन कमेंट कर सकें। तो बहुत बहुत जोहार, धन्यवाद, जय हिंद।